फुलझी लॻ ॻोठ पुराणो देरो पाकिस्तान नेवी फोर्स पारां बोर ऐं बरसात मुतासिरीन लाइ मेडिकल कैंप लगाई वई। तफ़सीलन मूजिब फुलझी लॻ ॻोठ पुराणो देरो में पाकिस्तान नेवी फोर्स पारां बोर मुतासिरीन लाइ तिबी कैंप लगाई वई, जेका मरहूम DSP हाजी अला बख्श भट्टी जे ईसाले सवाब ख़ातिर लगाई वई, जेका ॻोठ पुराणो देरो जी जामे मस्जिद हैदर करार में लगाई, जिते माहिर मेल डॉक्टर्स ऐं फीमेल डॉक्टर्स कैंप में जनरल बीमारियुनि जी पिण चकास कई, जंहिंमें ख़ासि मलेरिया गैस्ट्रो ख़ारिश जी बीमार मरीज़नि खे दवा ॾिनी वई। कैंप में वॾे मिक़दार में दवा मौजूद हुई, जेका नेवी जे जवाननि जे ज़ेर निगरानी सां बोर ऐं बरसात मुतासिरीन खे ॾिनी वई ऐं 700 मेल फीमेल मरीज़नि खे तिबी इमदाद ॾिनी वई। हिन वीडियो खे लाइक करे असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं हा, उन सां गॾु बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो।